हो आछो रम करो समावणो। जठे आलम दुनिया आवे। हे जठे रे सिद्धां रो रे बिराजणो। हे बीरा म्हारा पृथ्वी परचा परवाणे। बात या है कि नखतपना री गायकी तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया, बा गायकी, बा आवाज, बो गलवो, बा मंगरेची भाषा, बा है कोनी। बस हम ठीक है, लोग धाको दिखावे के सीताराम जी चेला है, कई के सीताराम जी रा हाळा है। यां कर ताबे आवड़ी है, बाकी गाने का घर और है भक्तों, और गाने रो घराणो और है। बस हाजरी है दादे री और बना री है माँ भगवती री। और विशेष मैं आ ई कहूँ, माँ मोतियाली री कृपा सभी भक्तों रे ऊपर और विशेष म्हारे ये परिवार रे ऊपर बण्योड़ी रेवे, ताकि आज रे दिन हर साल ए म्हारे महेंद्र जी डांगी र, ए इत्ता बजावण आळा म्यूजिशियन पार्टी हगळी मिलती रेवे, इत्ता भाई सैण बंधुवां रा, मित्र बंधुवां रा दर्शन होता रेवे। तो कवि कल्पना करे कि कुण झीरे बतायो रे पाणी रे नाडी रे मां पाल रो। अरे दादा कुण जी बतायो रे हरियो घास दियो। अरे मामो। एक नखतबना रा भगत है। और एक विशेषता और बताऊं थाने कि नखतबना रा भगत और दादे रा भगत में विशेष दोनों पिथरासर धाम रा बहुत ही पुराना भगत है। आज नहीं, आज हूं 28 साल पहली, क्या बात है, 28 वर्षों पहली पिथरासर धाम रा म्हारे मेघाराम जी बहुत ही नखतबना रा भगत। एक बार सगळे बड़े भाव हूं, अगर दादे री छावली आछी लागे तो सगळे भगत बड़े भाव हूं ताळी बजा अपणा म्हारे मेघाराम जी रो विशेष स्वागत करिया। क्या बात है, क्या बात है, जय हो। क्योंकि नखतबना रो नाम एक अलग है, धरती रे माथे सजनो नखतबना री सेवा है जिकी एक अलग है। जय हो, वाह, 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 वाह। ओ के है आनंद, ओ है सगळां रे सागे प्रेम है। और प्रेम और भाव बिना भगवान को राजी होवे नी, देवता राजी को होवे नी, आदमी राजी को होवे नी, 2.5 महीना रो टाबर है नी जिको राजी को होवे नी। अगर प्रेम नहीं होवे तो। प्रेम और भाव रो भगवान भूखो है, देवता भूखो है। और प्रेम और भाव रे सागे ही देखे क्या बात है। आज जितना दूर दराज में पधारियोड़ा है, म्हारे एकर म्यूजिशियन मंडली रे वास्ते थे सगळा ही आत्मा हूं ताळी बजाया, अगर आछी लागे तो। म्हारे महेंद्र भाई, अने सलमान भाई, अठीने प्रिंस भाई, क्या बात है। और सगळो ईं रे मायने जिकी आ हस्ती है, म्हारे प्रेम भाई ऊभा है, अठीने सूरज भाई बैठा है, अठीने म्हारे पुरखाराम जी बैठा है, अठीने हरि बीकानेरी है, और अठीने म्हारे महेंद्र जी, क्या बात है, जय हो। आंरी लीला अलग है। चलो भैया चलो, क्या बात है। और एड़े बड़े भगतां री पुकार सुण परा और नखतबना वास्ते नी, भगतां रे वास्ते आधी रात रे टेम रे मायने घोड़े असवार हो परा और भगतां रे आवे। कवि कल्पना करे कि नखतबना चढ़िया रे चढ़िया, घोड़लिए रे सवार, बना चढ़िया रे चढ़िया। और विशेष बात आ है कि बस दादे री और बना री कृपा हूं, नहीं तो एक भाई जी छोटा को सेठी भाई बस हाजरी बजावां, नखत बना री कीर्ति करां। और विशेष म्हारे थारे ज्यां कालू राम जी बिरखणिया, ज्यां म्हारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया साहित्य आपरे सुणियोड़ा है। और बांरी जिकी कीर्ति करोड़ी है नखत बना री, कीर्ति कहने कह्या करे आत्मा, आत्मा सो परमात्मा। आत्मा रो कनेक्शन है जिको परमात्मा। म्हारे मेघाराम जी बहुत ही पुराणो, जिके टेम रे मैं छोटो हो हरियाल दई। और बी टेम में मैं पितरासर धाम रो बहुत ही भगत होता, क्योंकि म्हारे अठे वो नखतबना रो परचो होड़ो होतो। शायद थे सुणो ही हो, कुंडा पंथी आलो। म्हारे घर रो परचो है। और आज तो पितरासर धाम री लीला न्यारी है, जिकी बी टेम रे मायने बा प्रगटती धाम होती महेंद्र सा। और बी टेम में नखतबना री कीर्ति मेघाराम जी बठे बना रे आगे करिया करता और म्हे ही बो मेळो कर पण और मेळे मेळे रे मायने जाया करता। तो नखतबना रे हगळे भगत आ गया, बाकी आज सूरज भाई उठिया कोनी है, ना जेब में हाथ घात्यो है। हाँ, हमें घी रो घड़ो फोड़नो है, क्या बात है। हगळे लाला भखारी मेलोड़ा है टाठा। हाँ, हाँ। मने तकापणो और कहणो पड़ियो, क्योंकि मामे रो ब्याव और माँ पुचकारी, जीम बेटा रात अंधारी। तो आज घर रो जागण है और लाला और हीदा अठे। जीता रहो महाराज, जीता रहो, थे अमर हो जाओ। बखारे रे माय मेलिया काठा। लेकिन आज हमें घरे आज बना रो और माँ कुलदेवी रो, माता जी रे, माँ राणी भटियाणी माता रो भजन संध्या रो आयोजन राख्यो तो हमें म्हारे सूरज भाई कणो कर बेटा तकावो है। मैं कि बेटा छोरा हगळा लाडा कोडा हूँ लागूड़ा है। ओ बेटा माल दे ना चुसके ना कोई बात, टसरो मासी को है नी। या ला रिपिया है नी जिका ने बेटा उदाई लागी और की को दे। आधा काट दे, कईं कोनी करी बना भले थारे। अरे चुकड़े में थोड़ो रे भाईड़ा जीवणो रे दादा। अरे कुले में रे अमर झंडो, अरे नाम जीवो। अरे ओछी रे उमर में थोड़ो जीवणो रे। क्या बात है। और ए रिपिया कोनी, एड़ा रिपिया हुवे तो तकियो बरपणो हीरो के दे लेनी नींद हकड़ी आवे है। बस आ रिपिया वाली बात कोनी, बस वो प्रेम है। जियो, आवण दियो सूरज भाई, आवण दो सूरज भाई, आवण दो, हमें देख सूरज उग्यो है। जियो, जियो। एक बार सूरज भाई वास्ते बहुत बढ़िया। क्या बात है। और देखो प्रेम भाई रो प्रेम। मेघाराम जी वास्ते मायने बड़ो प्रेम राख्यो है। और इतने परिवार रो प्रेम होवे नी, तो जागण तो जियां जितना ही देणा है। हाँ, और बस हाजरी हो जाए तो बढ़िया रहे। क्या बात है। अरे मामोसा रे परदेस तने तड़प योलवा। अरे परदेस रे सिने, अरे अरे जुगड़े में थोड़े बीरा जीवणो रे दादा। अरे कुल में रे अमर धणी रो, अरे नाम दियो। ओछी रे उमर में थोड़ो जीवणो रे। चलो भैया, क्या बात है, वाह महेंद्र साहब। हाँ। अरे पोर रे चादर करस जी एलो रे एलो करियो। अरे घरे घरे घटिया, हे मुला दियो। अरे अरे पीर रे परबतां सिजे एवड़ तोरिया। अरे धोरा धोरा। अरे चरण तज गंगा एवड़ी पहुंचिया रे दादा। अरे पहुंचिया रे नदी वाली। अरे पार दियो। अरे टुकड़े थोड़ा भाई रे। ये भाई हमारे। क्या बात है। क्या बात है। और इसी प्रकार बबूता सिद्ध काली नाडी एवड़ लेर जावे और संगली साथीड़ा रे सागे बबूता सिद्ध काली नाडी आळा धोरा रे मांयने एवड़ चढ़ावे। कवि री कल्पना है, कांई दादे रे आगे कीर्ति करे। अरे, अरे, नाडी रे किनारे मारो दादो एवड़ चढ़ावे। अरे, नाडी रे किनारे मारो दादो एवड़ चढ़ावे। अरे आयो निरंजन वासो, अरे होय बचना री रे बेणा, नाडी रे किनारे। चलो भैया, यो। और आज रो जागरण एक श्याम श्री माता रानी भटियाणी माजीसा महाराज के नाम जागरण लाग रियो है देसासर गांव। और ई जागरण आयोजित करता मेघाराम जी राणा, गांव देसासर, और समस्त परिवार, भाई बंधु, कुटुंब कबीला, जितना भी बहन बेटियां, भाई सैण बंधु, जितना भी मित्र बंधु, और साउंड री आज बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड। ऑपरेटिंग करता ताराचंद जी सोनी, यूट्यूब चैनल, आज रो जागरण देखोला आप सोशल मीडिया पर। गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु। और म्यूजिशियन में बाबा क्या बात है, कहना ही कांई। ऑर्गन बजा रिया है महेंद्र शाह डांगी, क्या बात है। और ढोलक बड़ी मीठी बजा रिया है सलमान भाई, क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है। पैड बजा रिया है प्रिंस जी नागौर। क्या बात है। और समस्त भक्तगण जितना भी पधारिया है, कुटुंब परिवार, म्हारे ऑर्गन प्लेयर सूरज भाई और ढोलक प्लेयर पुरखाराम, प्रेम और बाल कलाकार हरि बीकानेरी और जितना भी मान भाव सूं भाई सैण बंधु पधारे, विशेष म्हारे अजीज मित्र बचपन रा साथी दीपाराम जी राणा, गांव गुड़ा निवासी। और म्हारी तो बस हाजरी है इतने भक्तों रे बीचे। और बोलो भभूता सिद्ध महादेव की, सिद्ध श्री नखत बना की जय। बोलो राणी भटियाणी मात की।